भोजपुरिया गुड न्यूज में आप लोगों का स्वागत बा। आप देख रहे बनी भोजपुरिया गुड न्यूज। और भोजपुरी फिल्म के शूटिंग कैसे होला, के तरह होला, कौना कैमरा से होला, रोवा लोग के सामने बाटे। ई जेके शूटिंग होता रोवा लोग देख रहा बनी कि राजवीर यादव जी के यहाँ के घर हो हरदोई में, लेकिन फिल्म के शूटिंग करे खातिर, फिल्म में काम करे खातिर यहाँ के बचपने से चॉइस बा। लेकिन ऐसा कोनो बढ़िया प्लेटफार्म अभी तक ले ना मिलल कि जे यहाँ के सब केहू जाने, लेकिन कोशिश जारी बा और हर कोशिश में यहाँ कामयाब बनी। यहाँ देखी कि अब एजा CID के काम करतनी, यहाँ के फिल्म शूटिंग में बहुत बढ़िया रोल यहाँ के निभाइले। और हम इहो बताएब कौना पिक्चर में यहाँ काम एबरा करतनी आ कौना पिक्चर के शूटिंग हो। देखिए ये जंगल में गुंडा लोग के चक्कर में यहाँ लोग जंगल में बंदूक लेके बैग लेके यहाँ लोग टहलतन लोग। तो रउआ लोग हमरा भोजपुरिया गुड न्यूज के जे ना सब्सक्राइब कैले ओके सब्सक्राइब कर ले, और जे ना फॉलो कैले ओके फॉलो करो, और हमारा चैनल के जरूर सब्सक्राइब करी और भोजपुरिया गुड न्यूज देखत रही। अगर अच्छा लगे तो अपना दोस्त लोग के लगे शेयर कर दी और कमेंट जरूर करे। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत। एक बार और आ जाओ, एक बार और।